बोलो आई जगदंबी पौरादेवी महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। रामराव महाराज की जय। बाबू सिंह महाराज की जय। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। वो बापू मोगरा करेती। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय भवानी। जय भवानी। जय दुर्गा महाराज की जय। लाईनेती एक एकले, एक एकले दर्शन। जरा काई भी। लिंक मन सेंड करे। हा, दर्शन कर लीजो, हेट आड़ दर्शन। हेटा, नानी जानी अच्छा, हेटा, महाराज, हेटा। हेटा, तो हेट जाओ। अरे, हेट आओ रे। दर्शन कर लीजिए ना तो कौन? ले ना, मामा, मामा, तू उठ। दर्शन ले। मंदिर स्थापना। चलो, हेट करो, हेट करो। अरे, चच्चा, होते। गड़बड़ मत करो, ढीलो, लाइन में रखो। साइलेंट थी, ज्यादा नो जावे, गड़बड़ मत करो। हाँ? गड़बड़ मत करो। ए, लाइन में। एक, एक, एक। जय सेवालाल, गुरुभाईन सेन राम राम। आज बारवाद मदगुल तांडार माई छा आपण, विकाराबाद जिल्हा। अत भवानी याडी सेवालाल महाराजेर मंदिर भांदे छ, ये मंदिरेर विग्रह प्रतिष्ठा कार्यक्रम छ। तो ये कार्यक्रमेन बंजारा काशी पवरादेवी ती बाबूसिंग महाराज आये छ। बाबूसिंग महाराजेर हाते ती विग्रह प्रतिष्ठा कार्यक्रम हेवाळ छ। येदे भवानी याडी सेवालाल महाराजेर विग्रह छ, ये पाणी घाल मेले छ। सवार परबाती बापूर हाते ती अत विग्रह प्रतिष्ठा कार्यक्रम हेवाळ छ। हनुज देखते रो 7 टीवी गोर बंजारा। आज ये तांडेवाळे सेन हाताणे हंसी खुशी ती घणो कतो घणो मोटो कार्यक्रम लिदे जकोणी छ।